हमर घर डोकरा चिल्ला चिल्ला थक गे बहिनी। हर कहाँ जाके बैठो हे भगवान जाने, गली गली घूमत हंव। काकर घर में जाके बैठो हे कथंव। अइया डोकरा नइ सुनस का वो? ले ने गली गली चिल्लात हंव, कहाँ चल दिस कथंव। अतका जन का पता नहीं करता। डोकरा देखा का? तो डोकरा को? हाँ। हम तो डोकरा देखे नहीं नो। डोकरा नहीं देखे? हाँ, हाँ। तो ये जहाँ तो जात हंव कि ये जा। अच्छा, हो सकथे नरवा जगह गे होही डबरा छीते। नहीं, मैं डबरा छीते बर कथंव, आज तक कोई ऐसा के मुँह नहीं देखे नो। तो आ जा ला, डोकरा तीही रह तो नहीं रह घर में दो दिन, 12 महीने में तो डोकरा ना डरे, हाँ। देख ना, घंटा भर हल्ला नहीं रहा घर में हो, और कहाँ चल दिस भगवान जाने। बहुत सोच गली में होगा। अइया डोकरा नइ सुनस का वो? अउ बड़ा चिल्ला रे, कोतवाली ना बड़ा चिल्ला। जा महिला गली में जा। देखत हस दादा, हाँ। 1 मिनट नहीं होय मोर घर ले निकले, अउ डोकरी देख कैसे बोरर बोरर चिल्लात हे। 5 मिनट घर ले छोड़ना नहीं हे। भगवान जाने डोकरी का हो गे हे। अरे आवत हंव रे फटाका, आवत हंव। ए ना काकर घर जाके बैठो हो, ये अतका टाइम लगा था, हैं? ओ ये डोकरा नइ सुनस का? अउ बने चिल्ला, अउ बने चिल्ला। जा बते गली में जा। या? तोला बने लागत हे। तो तोला बने लागत हे। तोला बने लागत हे। 12 महीना घुमाई हे। हाथ से नहीं जावन गली गली, गली गली घूमत रहे, तोला अच्छा लागथे? अरे सियान आदमी। हाँ। पान ठेला तरी गे रहेंव भाई, ये सियान मन रहिस हे। 12 महीना तोला नहीं आथे, गाँव में है नहीं। तो मोर बिना पत्ता नहीं डोले हे। हाँ, तोर बिगर पत्ता नहीं डोले नहीं का। काकर घर गे रहे भल बता आज के टाइम ले। काकर घर गे रहे, वही तो पान ठेला में रहे संतोषी टूरी को। संतोषी टूरी के 12 महीना ओकरा ठेला में जात घुस रहे था सब। पान ला नी चाब सकों तिहाँ बड़े बड़े सुपारी डार दी। हाँ। चल घर, हाँ, चल। का हो गे तब मार चिल्लात हस लोग? अब तो घर में नहीं रहा था। का हो गे, का हो गे, का हो गे, कहाँ था? बोल ना। डोकरा, सुने थे? काय? जय किशन को कर संगवारी मन आय रहिस हे। हाँ। अभी जय किशन आही कि कहथे गली गली, गली गली, एती एती घूमत रथे, बने लागथे। आ जाही बेटा वो। काय? आ जाही। हाँ? हाँ, हाँ, हाँ। ए, चल घर में। चल, चल, चल। मोर माता पिता कतना गरीबी स्थिति में पढ़ात लिखात हे, अउ आज ओकर परिणाम मोला मिल गे। आज मैं रुद्री कॉलेज में पढ़त रहे हूँ और मैं फर्स्ट क्लास पास हुआ हूँ। एक खुशखबरी, जाके मोर माँ सुनाहूँ कि माँ, आज मैं कॉलेज में फर्स्ट क्लास पास हुआ हूँ, तो कतना खुश होही भगवान। चल मैं घर जाऊँ और माँ को आवाज दूँ। ए माँ, ए माँ, ए माँ। ए, जय किशन आगे कैसे लगथे? अब तक गोठिया डोकरा करो। बात नहीं करा कैसे बेटा पानी? बाप रे माँ। खुशी रह बेटा। ठीक है माँ। ए माँ, बाबूजी कहाँ गे माँ? तोर बाबूजी कहाँ जाही? 12 महीना गली घुमाए गाँव के गा। अब भी जाए फेर भगवान जाने काकर घर चल देते हैं। ये डोकरा देखे में थर्रा गे गाँव के बेटा। माँ, हाँ। एक बात बताओ माँ, सुन के ते बहुत ज्यादा खुश हो जाबे माँ। जय किशन, तो एक बात कह, तो 10 बात ला सुने बरे कान ह तरसे थे बेटा। एक तो 12 महीना से गाँव रहस नहीं, अउ आथस ना तो बोले एकदम मोहता कस लगथे गा। ए माँ, हाँ। तुमन मोला रुद्री कॉलेज में पढ़ाते हो ना माँ? हाँ, हाँ। पॉलिटेक्निक कॉलेज में? हाँ। वो कॉलेज में ना मैं फर्स्ट क्लास पास हूँ माँ। ए, तैं फर्स्ट क्लास पास हो गे? हाँ माँ। जय किशन हमर मन के नाम ले जगा दे बेटा। वाकई में तोर जैसे बेटा तो दुनिया में शायद ही होही जय किशन। कतका मेहनत करके पढ़ाए हे ना? हाँ माँ, हाँ। माँ, मैं थोड़ा दोस्त यार से घूम के आत हूँ माँ, तब तक ते बाबूजी बुला के ले ला माँ। ले ठीक है, मैं जात हूँ। का हो गे? लइका हो जहाँ घर में आ गे, वो तोला खोजे जात हो का? जय किशन आ गे? हाँ। हमर जय किशन आ गे? हाँ। ले, भेज गोठियार हमर। डोकरा। और अब ले तुरते पहुंच गे लइका। सुने थे? हाँ। वो तोला खोजे बर जात हो, कहत में हे गली में, हाँ। अउ लइका ल पढ़ात रहे ना। का कॉलेज के हिस्सा? धमतरी कॉलेज में। हाँ, हाँ, हाँ। वहाँ से ना पूरा पहला नंबर में फर्स्ट। पहले नंबर में पास हो गे। हाँ, पहले नंबर में पास हो गे, डोकरा। देखा था, हमर बेटा पहली नंबर में पास हो गे। हाँ, कतका मेहनत करेन ते देख, हैं? अरे हम करेन तब होइस। त ते मेहनत करे कहा तो होता है। दोनों झन के मेहनत में होय डोकरा। हमर बेटा पहली नंबर में पास हो गे। हाँ, हाँ। मैं दूसरा आ गया। अब तें गए रे भोकलो नो। हाँ, दूसरा आ गया, मैं गा, मैं तो एको दिन गेच नहीं तो मैं का जानहूँ, बता। डोकरा, आय? चल, बेटा खोजत होही, चल घर डहर चल। चल, चल, चल। चला, चला, हमर बेटा पहली नंबर में पास हो गे। या, पाँव परत हँव बाबूजी। हाँ, खुशी रह दादा, खुशी रह, खुशी रह। कहाँ गे रहे बाबू, तो चक्कर में थे? कहाँ जाहूँ दादा, इही कर रहे हैं। अच्छा। चौक के तरीके। माता कुछ बताइस बाबूजी? आय? माता कुछ बताइस? बताइस। का बताइस? ओही फर्स्ट क्लास तो बताइस। तें नइ समझे का बाबूजी? मैं आदमी काला जानहूँ दादा। बात वइसा नहीं बाबूजी, तुमन मोला रुद्री कॉलेज में पढ़ात रहेव ना, हाँ, हाँ। पॉलिटेक्निक कॉलेज में, हाँ, हाँ। वो कॉलेज में ना फर्स्ट क्लास पास हों बाबूजी। अरे, आगू नंबर में पास हो गे। हाँ बाबूजी। एकदम पहली नंबर में पास हो गे। हाँ बाबूजी। वाह रे बेटा जय किशन, तें मोर नाम ला ऊंचा करे रे। हाँ, तें मोर नाम ला बस आपके आशीर्वाद रहिस बाबूजी, हाँ। तभे मैं पास होएंव बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, माँ से थोड़ा बात करथँव बाबूजी। हाँ बेटा, हाँ। ए माँ, ए माँ। हाँ, हाँ, का हे जय किशन? एक बात बोलँव माँ। एक बात? का बात हे बेटा, बोलने का? फिर बाबूजी के बोल नहीं सके का? माँ, हाँ। बाबूजी के बोले मोला डर लगथे माँ। काबर? काबर माँ, माँ होथे माँ। हाँ। माँ, तुमन मोला रुद्री कॉलेज में पढ़ा के फर्स्ट क्लास पास होएंव माँ। ना, ओ ओवरसीज सर्विस फॉर्म भर सकथे माँ। ते तें का में पढ़े के? मैं तो फर्स्ट क्लास पास हूँ माँ, फर्स्ट क्लास। ये दाई, हमर मन के भाग जाग गे जय किशन गौटिन बेटा। लेकिन एक समस्या हे माँ। एक मुसीबत हे माँ। एमे का मुसीबत आ गे गा? देख माँ, आज के जमाना बदल चुके हे माँ, बिना पैसा कौड़ी के तो नौकरी नहीं लग सके माँ। माँ, हाँ। एक बार मोर भविष्य नहीं बनाच माँ। ते कइसे बात करथस जय किशन? सारी जिंदगी ले मोर एक झन औलाद हे करके आज कौड़ी कौड़ी ले जोड़ के तोला पढ़ाएंव बेटा। आज कथस कि मोर भविष्य नहीं बनाच, अइसे तोला का जरूरी काम आ गे बेटा? माँ, ए नौकरी के लिए कम से कम मोला 50,000 रुपये की जरूरत हे माँ। ते कइसे बात करथस जय किशन? नौकरी के लिए मोला 50,000 रुपये की जरूरत हे कथे। हाँ, माँ। यहाँ तक कि हमर पास दो वक्त के खाए के रोटी नहीं जय किशन। अब कइसनो करके डोकरी डोकरा काम करत हे, ते 50,000 कथे ना, वाकई में मोर थूक उटकना बंद हो जाथे बेटा। देख माँ, हाँ। मोर जिंदगी संभार दे माँ, मोला पूर्ण विश्वास माँ, ए नौकरी मोर लग के रही माँ, लग के रही। अउ हमर मन के जिंदगी संवर दे माँ, संवर दे माँ। मैं तोर बात ला समझत हूँ बेटा, लेकिन कइसे ढंग के मैं 50,000 रुपया लाहूँ जय किशन? काकर दरवाजा में जाबो, हमर का होथे जब 50,000 रुपया दिही? ठीक हे माँ, बाबूजी से बात करके देख ले माँ। हाँ, ठीक हे बेटा, मैं तोर बाबूजी ला बोल के देखत हूँ। अच्छा, ठीक हे माँ। हाँ। सियान। का हे डोकरी? डोकरा। हाँ। जय किशन तोला काहीं बात ला बताइस या? ओला कहाँ काहीं बताए हो? काहीं नहीं बताए ना? नहीं बताए। डोकरा। हाँ। जय किशन अइस कतना सुंदर सुंदर गोठियाथे, दाई मैं पास हो गेंव कहिके ना। अउ कलप कलप के रोवत हवय रे दाई, मोर किस्मत खराब हे, मैं गरीब घर में जनम ले हवँव। अब मोर नौकरी के कागज हे, लेकिन मोला 50,000 रुपये के जरूरत हे दाई। अउ कहीं 50,000 रुपये नहीं मिलही ना, त मैं आत्महत्या करके मर जाहूँ। पूरा वीडियो देखे बर वीडियो के लिंक डिस्क्रिप्शन में हावे, जाके देखव। अउ वीडियो ह बने लागही त लाइक, शेयर अउ कमेंट जरूर करहू। अउ हाँ, मोर चैनल में नवा आए होहू त सब्सक्राइब जरूर कर देहू। आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। कहाँ के लाके दे सकत हव? त कइसे करबो डोकरा? डोकरा डोकरा के सुनता मिला के जब तक के ओकर काम ला नहीं सफल करबो ना, ते हमन मरम घर गाली खाबो डोकरा। ए सियान, हाँ? एक ठक बात कहूँ या? ले ना गोठिया। चल तो भीतरी डाल चला।